संगवारी हो, आज मैं बनाने वाला हूँ डुबकी कढ़ी। तो कैसे कैसे बनात हूँ, आप मन ब्लॉग में बने रहू। सबसे पहले संगवारी हो, मैं डाले हूँ मीठा पत्ती और इसी डालत हूँ सरसों दाना। ओकर बाद डालूँ संगवारी हो मैं प्याज और हरा मिर्च। थोड़ा सा गोल्डन ब्राउन होही संगवारी हो, ओकर बाद डालूँ हल्दी, मिर्ची, धनिया, सब्बो ला संगवारी हो गिरा के मिक्स करे, कहीं पहचानेच नहीं आवत हे। इहू में मिर्ची मिले हे। पूरा हल्दी हल्दी। तो संगवारी हो, अभी हल्दी वाले ट्रेंड चलत नहीं, हल्दी वाला ट्रेंड। तो कौन कौन ला हल्दी ले जाना होही, हमर घर से ले जा लू। कैसे जी? हमर घर सबो धनिया घलोक हल्दी लगत हे, मिर्चा घलोक हल्दी लगत हे, अउ हल्दी हा हल्दी लगत हे, है ना जी? पूरा मिर्चा हो गया संगवारी, देख लो। ये ब्लॉगिंग वाले जानकारी मोर पहले का नहीं, यूट्यूब तो शुरू से भाई। बहुत दिन के दीदी, 2013 से तक बनात हूँ, शाम को बनात हूँ। लेकिन उतना ट्रेंड में नहीं रही ना, कोई नॉर्मल पर्सन नहीं बनाते थे। हाँ, हाँ। वो खुद 2012-13 में हमारे घर मोबाइल है। मोटरोला। हमारे 11 में आ रही थी। सबसे पहले हमरे गाँव, हमरे घर आ रही था ना भाभी? हमारे घर आ रही थी, लेकिन वो ना 2006-7 में आ रही। हाँ, वही पहली यहाँ रे मोटरोला कंपनी जो मोबाइल बना रही थी। साथ में ला रही। हाँ, दीदी है। Mobile, TV. हाँ, गुरुजी घर घलोक नहीं रही थी मोबाइल उस समय। और टच स्क्रीन है 2012 या 13 में से। वो चाचा शादी नहीं होती रही है, हैं? वहाँ निर्मल चाचा। हमारे 2009 में पहली आई थी, का दीदी, नौकरी लगी तो कोई बड़े पापा मन फोन लाए रही से, तामस जीत कर रही से, पापा ने बनाए। है ना, कौन से सही हो खरीद रहे हैं हमारे में। वो ऐसे खोलते नहीं था, सच है ना, कौन से जगह है गाना। वो वाले चलाते हैं। तो देख सकते हो संगवारी, कितना जबरदस्त मसाला हो गया है तैयार, है ना जी? डुबकी कढ़ी बने बर। डुबकी कढ़ी बने बर। एला पानादग बाजार से लाए ना जी, एला 10 रुपया खरे। झिल्ली झिल्ली भरा रही से। पहली बार मैं भी देखे हूँ भाई, लेकिन खैरागढ़ में तो देखे ही छो मैं, हाँ, लेकिन पानादग में पहली बार देखे हूँ। सुने पहली बार। तो मैं अभी तक खैरागढ़ में बेचाथे। मैं होटल में मिला थे, एला जाना था। नहीं, खैरागढ़ में बेचाथे भाभी। ऐसे खैरागढ़ से घुसती है नहीं, घुसबे नहीं, तो जाते नहीं बैठथे। है ना रे संगी? एक घाव दही लेकर आ रहे हैं, कानू जी, हमन उनके लिए कि मही रही से? मही छरे। तो देख सकते हो संगवारी हो, इतना सारा मही डाले हैं। इतना सारा नहीं, थोड़ा सा डाले हैं, लेकिन खट्टा बहुत ज़्यादा है। कैसे जी? देख लेना। अभी तो पानी डालबे का? हाँ, तो देख लेना भाई। ज़्यादा खट्टा भी मज़ा नहीं आए, सिंपल। और संगवारी हो, तो देख लो, दादू मन के वीडियो दिखात हो आप मन ला, देख लो। चलो, पैर से मार, पैर से। ताइक्वांडो सिखावत हे। बढ़िया। अनवित के बड़े भैया। यहाँ से नहीं, यहाँ से नहीं। पैर से। या, या, या। ये, ऊपर, ऊपर मारो। ये, ये है। ओकर पूरा ध्यान हो गया, ओकर। आइडिया है? आइडिया है? क्या आइडिया है? ए, तेरे। या। या। बनाथस के का बनाथस? आय? डुबकी बनाथस? डुबकी बनाबे जी, डुबकी। का चल? हैं? साइड में करके दिखाओ भाई। तो संगवारी डुबकी के लिए देख लो, तैयार हो चुके हैं। आ जाओ जी, तो सेम डुबकी बना लो। बना रही हूँ, मिठाई तो अच्छा नहीं, मिठाई तो अच्छा नहीं। तो संगवारी हो, पहली बार हमारे घर बाई जी है, डुबकी बनाए के तैयारी करत हे। तो बना रही हूँ, झारा वाला कैसे लग रही है? एक नंबर लग रही है। उसी वाले में। करे बात में मही थोड़ा खट्टा है तो समझ नहीं आता। ऐसे तैयार है संगवारी हो। एकदम, एकदम खट्टा है तो लेकिन जे करे सही है, सेंट है। एकदम खट्टा में भी मजा नहीं आया सब्जी। ऐसे छोटे छोटे से डाले वाला, डाले वाला और अच्छा लगेगा। सिर्फ शॉर्ट हरे। व्लॉग में पूरा डाले हो, हाँ? तो संगवारी हो, देख लो, बन चुके हैं हमारे डुबकी कढ़ी, ये दे, है ना जी? तो हमारे ये व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताओ और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।